हे असलें जेजूचें चरित्र, जेजूचो स्वभाव सदांच जेजू आमचेर दया करता. जसो जेजू आमचे दया करता तसो आमी दुसऱ्यांची दया करूंक जाय, हो संदेश आमकां आज मेळटा. दुसरो म्हणजे तो दीस शेनवार आसलो. आमी जाणा जेजूचे कायदे कडक आसले. कितें करूंक येता वो करूंक जायना तें धर्मशास्त्रांनी लोकांक सांगलेलें. बोकळून आपले उंतरून उखलून चलो, तो एक कायदो आसलो. पूण जेजूक मनीस पयलो, कायदे मागीर. फॉर जीजस द पर्सन केम फर्स्ट एंड देन द लॉज. जेजू कायदे मोडिना, पूण मोगान ताका बरो कोत्ता. आमी आसात प्राचीन काळांत. हो काळ खास गरजेचो, कित्याक आमी जेजू पोत्तून वेता. कित्याक आमी जोखमी जाल्या, आमी अशक्त आहात. जेजून आमचेर आपलो हात धरून आमची पेकवणी करूंक आज आमी खास देवा लागीं मागुया.